माँ, आंत ज्यादा लाग री थी, ज्यांतै लिकड़ गया दूध। दूध का मार गोली, छोरे नै तू हॉस्पिटल में जाण तै क्यां तै नाटी? हॉस्पिटल में क्यां तै जाऊं माँ, मेरै के बीमारी है, ठीक ठाक हूँ मैं तो। बीमारी है बहुत बड्डी, हैं? 2 साल हो गए तेरे ब्याह नै, किमे न किमे तो दिक्कत है, अस्पताल में जाए बेरा पटेगा। क्यां की दिक्कत है? तू तो चुप हो जा, बीच में ना बोल्या करे। मन्नै पोता चाहिए है, 2 साल हो गए इनका ब्याह नै, इब नै तो आंगण में खेलदा पावै। देख भी माँ, सीधी बात या है, मन्नै बाळक कोनी जामणा इब्बे। और कद जामेगी तू? बुढ़ापा में जामेगी? टाबर जामण की उम्र तो ईब सै। क्यां तै जरूरी है? इब्बे तो मैं टाबर सूं। अच्छा, टाबर सै तो तेरे घरां क्यां तै कोनी रही? तेरे तो पोतड़े सूखैं हैं, मैं तेरे हिस्से धरूंगी, आगै नै हो ले। आए माँ, धरण की बात कड़ै तै आगी इसमें? जब इब्बे इनका फैसला नहीं है, इब्बे ये नहीं माँ बाप बनना चाहते, तो इनके ऊपर छोड़ दे इस बात नै, तू क्यों हंगा कर रही है? अच्छा, ये तो चाहवैं कोनी, मन्नै जरूरत कोनी के कोई पोता रे पोती। क्यां तै कोनी चाहवां, टैम सर सारी बात हो जेगी, पर ईब कोनी चाहंदे। थारा टैम कोनी आंदा, अर आवेगा ना, उस दिन मैं मर ल्यूंगी। देख वर्मा, मरण जीण का तो किसे का बेरा कोनी। अर रही बात बाळक की, इब्बे कौन सी या बूढ़ी होगी, 2-4 साल पाछै जाम लेगी। ए, तू तो तेरी सलाह नै तेरे धोरै राख। तन्नै जामी थी ना एक टिंगरी, वा तन्नै तेरी माँ धोरै भेज दी। म्हारा के, म्हारा तो आंगण खाली पड़्या है। हाँ, तो जिस दिन वा टिंगरी जामी थी ना, उसे दिन माथा में त्योड़ी पड़ गई थी तेरै। अर के हो गया, उसकी के नानी ना लागती वा? मेरी माँ एकली थी, सहारा बन जाएगी वा छोरी उसका। अच्छा, तेरी माँ एकली थी, आड़ै लंगार फिरै है। तेरी माँ एकली थी ना, तेरा भाई विदेश में भेजणा जरूरी कोनी था, घरां राखदी। काम खातर बेरा नी औलाद नै कड़ै कड़ै भेजणी पड़ जाए, ठीक सै? अच्छा। बाकी मारी ना रोवै। ले बोल, सच लिकड़ दी इसी आंख में आंगली मार दी। किमे कमी ना होड़ै, थारै तो सुथरी ढाल राखै है उन्नै। ए, ठिकाणे सिर ठीक होया करै, बहू हो चाहे टाबर हो चाहे पोता हो चाहे पोती हो। हाँ, ठिकाणे सिर ए सै। हाँ? मेरे छोरे के नाम की ना रोवै। बस कर, इब इसनै जाम रखी है तो भी रोणा, मन्नै नी जाम्या तो भी रोणा। मन्नै तो इस छोरी का तो न्यू रोणा है, वा आड़ै पड़ै पड़ै, ओड़ै क्यूं छोड़ी, आड़ै म्हारै के कोनी। रोज ताने मारै उसकै तू, हैं? हाँ। कल जेठी छोरी जामदी, जेठा छोरा जामै तो न्यू हो जावै, न्यू हो जावै। ठीक जा रही है मेरी तो। हाँ। ठीक सै, मेरे बारे ना तो बस, बस तेरी माँ नै अर तन्नै सुख होणा चाहिए और सारे चाहे मर जाओ। तो तू क्यों मरै है? तेरै दो दो बहू रही घर में, काम की। अरे तो आजकल तो बुढ़ापा में भी जाम ले, तू जाम ले एक और। हाँ। जा, अर खिला लिया अपणे नै। तू घणी फालतू बात ना करै, हमनै तो लड़ा मर गए, दो बेटे जाम राखे, जामण की उम्र तो थारी है, जाम के दे दो, खिला ल्यूंगी। हे भगवान, देख ले इस बुड्ढी के काम। पोता चाहिए मन्नै, जे मेरै छोरी होगी, फेर खिला के भी राजी कोनी होगी तू। ये लुगाइयां नी, सब दिन पोता पोती ले हांडैं, वे तन्नै आच्छी लागै, बाद में तो रोवै, पलूरे जाम के छोड़ दिए, खिलाए जाओ इननै। मैं किमे कोनी कहंदी, मैं तो मेरा ना छाती कै लगा के राखूंगी, तम जाम के तो देओ। ए माँ, गद्दड़ की तोड़ में ना बेर कोनी पाक्या करते, सारे काम हो जांगे, वो भगवान पे भरोसा रख। पहले तो तू नू भी रोया करती, बाळक ना ब्याहे जांते, छोरे ना ब्याहे जांते, बहू ना आंती, बहू ना आंती। आगी ना बहू, कल बाळक भी आ जाएंगे, खिला लिए कितने खिलावेगी। रहण दे, रहण दे, ये बात ना लगाया करै। अर तू तो के कोनी जावै अस्पताल में, अर मेरे गेल है, हैं? मैं उस बूढ़े नै टोह ल्याऊं, तमनै तो दोनों नै देख के छोड़ूंगी मैं। आजा, वो बुड्ढा नै छोड़ दी ना, को बहुआं नै छोड़ दी ना, देखी है ना इसी। बेरा नी के सूझ रही है, किसकै धोरै बैठण लागी। कोई जरूरत नहीं है मानण की। तेरा जी ठोकै ना बेबे, जब विचार करियो माँ बाप बणन पै, ठीक सै? पालणे पोसणे तमनै सै, पढ़ाणे लिखाणे तमनै सै, या बूढ़ी तो बस काख में टांगे हांडे जाओगी। आगे का विचार तो सब किमे आपां नै लाणा पड़ेगा। और के बेबे, न्यू बता, अस्पताल में जाके मैं के करूंगी? हैं, मेरै के होंदे कोनी बाळक? हाँ, तो वही तो है, इसनै कौन समझावे? छोड़ दे, कर ले काम। मेरे जाते चल रहे आजकल। ईंट तो सही पक्की पड़ी है, काम तो सही आऊंगी। मेरी बात सुन ले, तेरी माँ नै समझा ले, मेरी छाती पै जाके चढ़ गई वा। के हो गया? और न के हो था, टैं, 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 सब दिन दिमाग खराब रखेगी, पोता चाहिए मन्नै, पोता चाहिए। अपणी बात हो ली थी नी, जरूरी था उसका आगा फूटणा तन्नै? अरे फेर बूझण लागी, न्यू बोली भाई कितनी देर में जाओगे? फेर मैं वहां बात नाटगी, ये तो सच्चाई बात है, बात बताणी पड़ेगी। क्यां खातर? लोग लुगाई में किमे बात होंदी होगी, अपणा तरीका तो कुछ और बता दे यार तू। अरे सीधा मेरा नाम टेक के जागे ना। अरे नाम तो किसे का कोनी लिया, लेकिन मन्नै प्रॉपर तरीका समझा भी दी थी माँ, लेकिन बुद्धि में तो कोनी बड़ै। मन्नै गोली दवाई कोनी खाणी, मेरै किमे दिक्कत हो तो दवाई लेऊं, मेरै जब किमे दिक्कत है ही ना, क्यों खाऊं मैं जहर? हाँ तो फेर कौन कहै तन्नै दवाई लेण की? माँ नै कह दूंगा हटके फेर मैं। अच्छा, जे कहणा होंदा तो पहले ही माथा फूक दे उसका, हैं? सब दिन लुगाइयां भी चर्चा करे जाओगी, घर नै भी कोनी टिकदी। तमने इसे बात खातर ल्या रखी होगी घर में, आंधे बाळक जाम द्यूं। एक बात बताऊं के, हर माँ बाप का चाह हो है, अगर उसका बेटा स्याणा हो गया, ब्याह गया, तो उसका बालक चिलक हो, हम भी दादा दादी बन जावां, और जे छोरी ब्याहणी हो तो फिर नाना नानी बन जावां। चा किसका कोनी हुंदा यार। बतेरी टेम पड़ी सै, हैं? इब्बे तो आपां भी बालक हां। हाँ, तो फिर जरूरी है? अरे या सोच तो अपनी है। ये माँ तो 14 साल की ब्याही आई थी और 15 साल का तोमर हो गया था। ठीक सै, तेरे तरीका तै नी, कह दियो उसने, मेरे गेला माथा नी मार देगी इतना, मेरा दिमाग खराब हो गया नी, फिर तू जाणे ए है। आहो फिर, थारी लड़ाई यार म्हारे ऊपर गेरोगे या, हैं? अच्छे सर फुड़ाने के काम करे भाई। नीचे तै ना तसले ठा ल्या, ये सारी ईंट नून पर लगा सब बगाणी है। ठीक सै तो। खेत में ले जाऊंगा ईंटां नै, तौली ल्या तसले। बस करड़ी राम कहाणी होगी या तो। अर नू बेरा कोनी औलाद किसी लिकड़ेगी, आगे बड्डी होगी ना, मारेंगे जूत सुसरे। अरे बेहूदी, बता दे के बात सै, सुथरी बाजी लाग रही थी तासां की, तेरे भी जख नहीं पड़ती, जब बैठा लिया हुआ मन्ने। मैं न्यू कहूँ हूँ, ये ताश खेलने छोड़ दे, ताश घर का नाश। जिसने ताश खेले हैं, बता आज का कुण जीत में रहा है, सबका नाश ए होया है। शिक्षा ना दे मन्ने, बुड्ढे आदमी ताश नहीं खेले, घरां बैठे रहे तो घुटण हो जाए बुड्ढा आदमी का तो। घरां कानी मर ले, सारी बात आड़े बता दूं, घरां बताऊंगी के हो रहा है। अरे, इब तो घरां आ गया, बता दे के बात है। कर ले समाई, कर ले समाई। बाहर लिकड़ो रे, बाहर आओ सारे के सारे, बात करनी मन्ने थारे तै। सुणदा कोनी के, के सांप सूंघ गया सारयां नै? के बात होगी माँ? वो कड़ै है प्रदीप? अरे मन्ने ऊपर आणा पड़ेगा कि तू आवे है? के महाभारत छेड़ेगी? चुप हो जा, सारी बात आड़े होंगी, कोई लुकमा कोनी। के है? हाँ, आगे के? ईंट गेरूं था मैं तो परला कासे, ट्राली में ले जाऊंगा फिर। हाँ, ये काम लागे रही, और किमे ना करियो तामे। मैं नू कहूँ भाई, आज मेरी बात सुनो, मन्ने इस घर में टाबर चाहिए, और वो मैं खिलाऊंगी, और तामे मन्ने दोगे। यो मेरा फैसला है। रे बेहूदी रांडे, गारा गुरा का बनाना को, जो तन्ने इब्बे टाबर चाहिए, और या बात तू मन्ने ओड़े नहीं बता दे रे, मेरी बाजी का और नाश कर दिया। तन्ने तेरी तासां की बाजी की पड़ रही है, मन्ने मेरी बाजी की पड़ रही है। मन्ने पोता क पोती चाहिए, नहीं के बेरा कोई फूक लिकड़ जे, न्यूए बिक जूंगी फिर तो मैं। ए माँ, जे इतना ही जी कर रहा ना तेरा पोता पोती ने खिलाण का, तो मैं एक काम करूँ हूँ, मेरी माँ धोरे फोन कर दूँ हूँ, हैं? अर यो प्रदीप जाके ने लिया होगा, तू खिला लियो उस पोती ने, तेरा दो चार दिन में यो ओड़ का मर जाएगा। क्यों तू इनका पाछा लाग रही है? दो चार दिन खिलाण खातर क्यों? मन्ने तो अपणा आंगण में सारी हाण खेलण आला बालक चाहिए, हैं? दो चार दिन तो चाहे पड़ोसियां का लियाऊं, चाहे रिश्तेदारां का लियाऊं, वह भी दे देंगे। रांड डट जा, तेरा मैं मरूंगा डोगे। उड़की पड़ी ना तन्ने ये बात चाहिए। मैं तो मखा ले बेरा नी के बात बताओगी। ले, या बात छोटी सै। अरे मैं भी किसे ने न्यू कहूँ, मेरी बड्डी बहू पे तो छोरी है, छोटी पे छोरा है, पाणी भरवावां, छठी गुआवां, पीड़िया ल्यावा, कोनी होनी चाहिए के ये बात घर में? रे बेहूदी, बालक बारणा के कोनी बैठे। फिर मैं कद कहूँ बारणा के बैठे हैं, बारणा के होंदे मैं नहीं ठा लेंदी। तो टाइम से सारे काम हो जाएंगे फिर माँ। ए, तू बीच में ना बोल्या कर। रे डट जे, डट जे। ले अगर बीच में कर, तन्ने कोनी कहंदी ना मैं, तन्ने तो एक छोरी जाम के तेरा उलाहना तार दिया, ना तू और कर दी किमे। अरे रे, रासा हो गया भाई ये तो। रासा क्यों गया? तन्ने रासा लागे है। रासा लागे, तू आड़े बुलाए, तू खातर रोण लारी, के बेरा किसी लिकड़ेगी, सर में मारेंगे। तू मीण क्या खातर ब्याया था? एक काम कर तू। क्या खातर ब्याया था इन तो? छोड़, इनका पाछे क्यों पड़ रही है? हाँ। तेरे बेटे के लमन ना घाल दे ल्या। साले छोड़ मन्ने, मैं 9 महीना जाम के ल्याऊंगी तेरे ती छोरा। ना, साल भर तन्ने छोरे ने बाहर भेजूंगी, जब तू बालक जाम के ल्यावेगी, घरां कोनी जामे जांदे। अरे हम तो बालक जामण खातर कड़िए नी बाहर गए, म्हारे तो घरां ए हो गए थे। तो तू के चाहवे भी माँ? है सारी हाण कलेश कर दिया घर में। ये भाई रो यो के चाहवे है? सारी रात बोले रामलीला देखी, वा बोले तड़कन सीता का बाप कौन था? तेरे समझ में कोनी आ रही के? मेरे कोनी समझ में आ रही, जो तू चाहवे नी वो कोनी होंदा इब। अरे, के कहवे है? तेरे भी कोनी समझ में आ रही? मैं लागूंगा कंपनी में, और ओड़े तो 15-20 हजार रुपये तनख्वाह बन जाएगी ना, जिद की बालकां की सोचांगे। एक बताऊं तो फायदा होने दे, शायद खर्चा खर्चा हो जाए, कितना ले आऊंगा मैं, अब वो के मेरा फायदा हो मेरे तो। ये भाई रोइयो, हमने तो कोनी सोची इतनी, और पढ़ गए, और पढ़ा दिए, और देख तम का डर हो रहे। हाँ, जब महंगाई कोन थी, इब नरी महंगाई हो रही सै, सारी सोचनी पड़े सै। हाँ, हाँ। बढ़िया तो स्कूल में पढ़ाऊंगी, न्यू थोड़ी है जो सरकारी में घाल दिए। ए माँ, वो तो टेम ए न्यारा था, उस टेम पर तो 10-10 साल के बालक उघाड़े हांडी जाया करते, किमे आण काण कोनी होया करती। अरे डाइपर और वाइपर और बिना कौन से सिपर सिपर लागेंगे, मैं तो इस कर्जा में मर लूंगा। डट जा, खर्चा तू। मन्ने ये काम करण खातर कोन ल्या राखी, अर काम में कराण ने कोई नौकरानी लियांदा। लियांदे, हैं? फिर क्यां नै ब्याह कराया था? ओहो। वो खेत में कोठड़ा बनाणा है, मिस्त्री लाग्गा तड़कै। भाई, मेरी बात सुन ले, मैं तो न्यू अलगी बैठूं कोनी, किमे न किमे जाब्ता बांधूंगी। ले, धक्का तक पैदा कर छोड़ नै, जाब्ता तमनै बांधणा सै, इसके बांधे काम चलेगा? पड़ी रहण दे, भुक्कण दे ना, इसकी ना सुणियो। या दो एक चार दिन बरड़ावैगी, फिर आप माइंड सेंटर में आ जाएगा। तम थारा हिसाब किताब देख के ना, थारा ब्योंत देख के ना चालियो, ठीक? हाँ, मैं नू देख ल्यो, या कड़ै उठै बैठै सै, बेरा पाट जा। और के, ध्यान करणा। वा तेरी ताई है भरपाई, उधर बैठै है, उसकै दो तो बडली को रहे हैं, दो छोटली को रहे हैं, वा ए लांदी पावैगी आंगली इसकै। हाँ। फिर लाई जाओ, वो छोटे छोटे से भी इतनी भूंडी भूंडी गाल बकै है। आ, फिर वा ना देखदी, गाल ना देखदी वा। हैं? धमका के आऊं। अरे इसी भूंडी ढाल कहे जागी वो भरपाई नू कहैगी, कह दे इसनै, कह दे, ए भाई रोई, नू इस तरीके तै गाल आप देणी सिखवावै है, बता। के? चल, ईंट तो गेरनी पड़ेगी। डट जा, वा उसी खड़ी है, दूध नहीं देवै। कड़ै जागी आगे, कांद आगी आगे तो, इसकै महक लिकड़ेगी। शर्म तो कोनी आंदी होगी, बैठी बैठी गुटरण लाग रही। चून लगा दे, डंडा लेके खड़ी हो जा आगे, दूध कोनी काढ़ना मन्नै। क्यों कढवाऊं मैं? मन्नै के आड़ सै दूध कढवाण की? क्यां खातर? चा कोनी पीणी तन्नै, दूध कोनी पीणा? चा पीण खातर इस दूध की जरूरत कोनी मन्नै। पड़ोस में जा बैठूंगी, भतेरा भाईचारा है। कहंदे सैं दो कप चा के आवैंगे, अर दूध की जरूरत तो बाळक बुळकां नै पड़्या करै है, वैसे है कोनी। पाछले जन्म में बांझ रेहड़ी है के तू, जो तन्नै बाळक बुळक कोनी देखे? मैं तो को बांझ थी नै, मेरे बाप नै मेरा 14 साल की का ब्याह कर दिया था, आंदे मेरे दो लड़ा बरगे बेटे होगे, हैं? बांझ तो तू दिखै मन्नै। घणी नी बोलेगी बुड्ढी, ठीक सै नी? क्यूं सूं बांझ मैं अर कोनी जामदी, ठीक सै? जापा में मन्नै गूंद खाण नी खाणा, तेरे बरगी बेडोली हो जूंगी, मन्नै मेरा फिगर फिट राखणा सै। ए भाई रोइयो, टाबर जाम्या तो बेडोली होया करै है। और के, बता, कदे घी खुआवैगी तू, कदे किमे खुआवैगी, बेडोला घात हो जाएगा। अच्छा, तो तेरी या बात सै, टाबर नी जामेगी ना, तो इस घर में तेरा कोई काम कोनी, रहण तन्नै मैं भी कोनी दूं आड़ै। तू मन्नै घर तै काढ के दिखा दे, ब्याली आ रही हो, भाज के कोनी बड़ रही। ओहो, हाँ। काम खातर कोई नौकरानी ला ल्यांगे, बाळक जामण नै बहू होया करै, वा तू जामदी ए कोनी। बकवास ना करे, हाँ? हाथ लगा के बात नहीं कर लेगी, जबान मार ले, कितनी मारनी हो कितनी। अच्छा। हाँ, 20 साल तक तो बाळक होणे कोनी दूं, ऊपर ना कूद, नीचे ना कूद। ए भाई रोइयो, मन्नै तो आज बेरा पाट्या तू जाण के बाळक कोनी करदी, मैं तो सोची ले भगवान देणे कोनी लाग रहा। हाँ। मुंह की बात तो तन्नै आज कही सै। आज बेरा पाट गया नी, दिमाग में धर लिया या बात है। सुन ले, हाँ। सुन ले, के कहा था, माँ ऊपरला देवेगा तो होगा, या राखै परहेज, तन्नै बणा रही अब फद्दू। अरे वो गाल में खड़े तमाशा देखण लाग रहे, उन कानी देख ले कोई। के बात है, तमाशा तो रोजे दिखावै, आज के न्यारा दिखाया तेरी माँ नै? तेरा है यो तमाशा रोज का, सुन गया? हैं? जा तू जाम दे किमे, या कहाणी मुक जा। इतने जामण का शौक है नी, कोई बाळकां आली बहू ल्याओ और घर नै, ठीक सै? क्यों? मेरा बेटा में के खोट था, बाळकां आली बहू ल्या रै, हैं? खोट ए सै, खड़े खड़े सुणै, कह कोनी सकता तेरी माँ नै? तेरा कहण का मतलब के है? मेरा माँ रही हो। हाँ? अरे माँ, मैं तो किसे नै किमे कोनी कहंदा, हाथ जोड़ूं थारे, इस रामायण नै खत्म कर दो। अरे क्यों तमनै जुलूस काढ रखा है ढूंढ का? मैं न्यू कहूं भाई, चाहे तो बाळक होणा चाहिए, नी इस घर में कोई जगह कोनी, काढ दे तै। ओ! 36 बहू ल्या दूंगी बेटा तन्नै मैं। तू ल्या के दिखा, ना इस घर तै जाऊं, ना बाळक जामूं। दिखा, के रोब मारै है? क्यों? काम में खातर लाणी तो कोई नौकरानी ला ल्यांगे। एक बात कहूँ के माँ, तू खामखाई की जिद पकड़ रही है, अर इन जिद्दां में ना घर का नाश होया करै है। ठीक सै? बेटा, या जिद कोनी, तेरे तो इसनै दिमाग में इसी बाड़ राखी है। इसी की बात कोन्या माँ, आजकल पढ़े लिखे समझदार हो रहे हैं, पहले थे अनपढ़ बेवकूफ है। तो ये धार कोन काढ़ी के? नाटगी, काढणी तो कोनी आंदी, हाँ? बाल्टी काढ, रोणा पड़ जा ना, तो डांगर मिल्या ए कोन करै है। तेरी लुगाई नै कह भाई, रोंदी चालै। वो किसे नै कही थी, रोंदा जा मरे, खबर ल्यावै। धार काढ के राजी तो कोनी, पीण नै जी करै, काढ ले। एक जोटा हो गया, इतनी हाल। चंपा? हाँ। दूध काढण गई थी, बाल्टी बुल्टी नै कड़ै छोड़ आई, चाह पीणी थी मन्नै, दूध की घूंट कोन रह रही घर नै। हाँ, पी ले गज्जो तू तो, बणा के हाथ पल्ला तो लगा के राजी कोनी कोई। दूध दे थी के वा, मन्नै मेरे हाड़ तुड़वाणे हैं के? मेरे तै कितनी ऊंची झोटी है वा, उसकै तलै दब जूंगी। इतनी छोह में क्यां तै हो रही है, नाट जावै, मैं चली जाऊं, बता। चली जावै अर के, तू ड्राम भर के ल्यावै अर, मेरे आली ढाल खाली आवै अर, एक वा बैठी आगे रोण आली। कौन है? किसने के कह दिया तेरे ती? हो रही ताती पीली। कहण नै कौन कहवै था? कोई गाम का कहवै तो मुंह फोड़ द्यूं। घर नै बैठी वा एक, सब दिन बाळक, बाळक, बाळक करे जाएगी। माँ के? हाँ, और किसकी चर्चा करूं मैं? करड़ा काम हो गया इस लुगाई का तो। मेरे तो नू थी मखा ले किसे ने फूक मार राखी है, एक दो दिन ती कहवेगी, फिर भूल भाल जाएगी। है या तो पाछे पड़ ली। पाछे भैंस कूदण लाग रही, कने बैठी बैठी हांसण लाग रही, न्यू कोनी इसके आगे खड़ी हो जा डंडा लेके, कोई दे देगी दारिया, चा बना लेंगे। या नू कोनी मानना, न्यू कर, एक का जाप्ता हो सके है इसका तो। के? ऑनलाइन ऑर्डर करके बालक मंगा ले। हैं? ऑनलाइन? इसी माँ कौन है जो आपका जाम के ऑनलाइन टाबर भेज देगी? ओहो, बोली बोझड़ा, पढ़ी जरूर सै, पर कढ़ी ओड़ कोन्या। अरे मैं वे ऑनलाइन जो बालक आवे है ना, वे ना पोटी करदे, ना रोंदे, ना हंसते, मतलब खेलण खातर सही हो हैं। और माँ ने खेलण खातर बालक चाहिए है, तो वो मंगवा के न दे दे उसकी गोदी में। अच्छा, वा रबड़ की गुड़िया, उसने तो बगा के मारेगी। टाबर थे नी आपां जद खेल्या करदे, या के बेवकूफ है जो पिछाणै ना गी। अरे वा गुड़िया की बात ना करती मैं, ठीक सै, कती नू देखण में नू लागेगा जणू ये बतरुत का होया होड़ बालक सै। हाँ, अच्छा? लत्ते लुत्ते पहरे पाछे कती नू कोई बता ही ना सकता नकली का सै। इतने बड़े बड़े भी आवे? और इतना ही बड़ा आवेगा बस, के कह बस यो आगे मुत्ता कोन्या और घणा यो पोटी पाटी कोनी करे। अच्छा। हाँ। तने पक्का बेरा है के? हाँ, लेकिन दियो तो मैं करूँ ऑर्डर, मैं मंगाऊँ, दे 1000 रुपये। और 1000 रुपया में आ जाएगा? बस, घणे ना लागे। ले, इब्बे ल्या के देऊं, इस रांड का कलेश काट दे। मने कोनी सुहावे, सब दाण सबेर शाम चै, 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 चै। दिमाग खराब कर रख्या इसने तो। आ, काट कलेश फिर इसका। ले दे 1000 रुपये, मैं मंगाऊं। इब्बे ले आई, इब्बे ले आई। हाँ, दो ही दिन भीतर आ लेगा। पर थैली मंगवा लूं के? तो घाम भी बहुत घणा हो गया। प्रदीप है, आ गया बेटा? आ गया बाबू। वो तेरी तनख्वाह ली के? एक बात तो सै बाबू, मतलब घरां बड़न की बाट नू देखी जाओ हो, कुइयां सी बड़ागा अर कुइयां सी इसकी जेब पाड़ा। बेटा, मैं बैग में ले रहा हूँ के रुपये, नू बता दे। तू तो बेटा कल ही मान गया, और वो तेरा ताऊ मन्ने फुल फेट्या था, वो नू कह था बा 50 एक हजार का हिसाब सा रह रहा है, वो कर दे। और तने बेरा है बेटा, टोक तो मेरी छाती में लाग गया करे की जमा, और पिस्से की मने हुए कोनी सुहावे। एक बात बता बाबू, कोई बाहर भीतर तै आवे तो उन्हें चाह पानी तो पीण देंदे होगे, अक पहला पीसे चाहिए हैं, और चाहिए हैं तो ल्या मन्ने बता, मैं इब गेर दूंगा खाता में। ना बेटा, गलती तो मेरी ये है, मन्ने तो गलत टाइम पर टोक दिया। और वा यो जे है, बूढ़ा दिमाग हो रहा है, और तोड़ कोन डटदी, और तोड़ आदमी ने भी लेके बैठा रे बेटा। बाबू बेरा के है कि मैं तो बाहर आले आदमी है ना, ये सारे एक ढाल के कोनी होंदे। एक तो उसने एसडीओ ने दिमाग खराब कर दिया, गांव के बीच में जाके पहला तो काम ओट लिया और फिर उस काम तै नाट गया। वे गांव वाले हैं ना, सारे आच्छी भूंडी मन्ने बकण लाग रहे हैं, हाथ पैर जोड़ के तो मैं मनाए हैं। इब नू बता दे, उसकी गलती और हाथ पैर मैं जोड़ू, क्या था? चल, कोई बात कोनी बेटा, पी ले चाय पानी, जा। ये रखा बाबू। जा, दे, बिक जा। छोरा गलत टाइम पर टोक दिया। अर बेरा ना छोरा का घमंड हो गया नौकरी का। अच्छा, सो गई के इब? ओ, दवाई का गेल सा होया होगा माँ। कोई बात कोनी, उठा जब बताइए मने। नरमा रहा है। चल ठीक है माँ, चिंता तो हो ही जा है माँ। चल उठे पाछे फिर करूंगी फोन। ठीक सै। फोन का चिपकी रहा सारी हाण, कोई तो बाहर लिकड़ लिया कर। फोन तो ना चिपक रही थी, अपनी छोरी तो चिपक रही थी। के बात है, सारे खाओ पाड़ो कुकर रहे हो। एक ने तो ओड़ा बारणा में हेर लिया, पूरा आया तो तू खाण ना आवा है, इसका मतलब तो मन्ने आणा ही नहीं चाहिए था। ये बारणा में किसने हेर लिया तू? और मेरा दुख तो सच्चा ही है, छोरी बीमार हो रही है। छोरी बीमार हो रही है, फिर ओड़ा डॉक्टर भी होंगे, और दवाई भी दिवाने मैं जाऊं। क्या नाम का ताता तावला हो रहा है तू? मन्ने नू कही तेरे ती, अक तू दवाई दिवा ल्या। चार दिन हो गए उसने बीमार होई ने तो। मेरी माँ लाग रही है दवाई दिवाण, तो बात भी ना करूं के मैं? और न्यू बीमार ना हो रही वा, धंधा बरसा रखा है तेरी माँ ने। यार तो एक बात बता दे, ये बोड़ो उसका जी नहीं लाग रहा तो उरे लियाओ यार। जी लागण की बात ना है, खामखां जी को ऊपर लेके जा तू इस बात ने तो। ये जो 24 घंटे का बालकां ने लेकर ने रोना पड़ रहा है ना, यो सताप सेध रहा है मेरी छोरी ने। यार ये उल्टी बात सै, किम्मे भी सोचे जाओ, हैं? उल्टी बात तो तेरी माँ की सै, उन्हें क्यों ना समझांदा, हैं? जाड़े तीन चार बालक जाम रहे होए ना, इस आंगन में खेलदे होए, तो इसका बर्दाश्त भी ना होए, बगा बगा के मारे या, इब हाय बालक, हाय बालक, हाय बालक, हाय बालक, जीना हराम मेरा कर रखा है, नू तो उसका प्रदीप वाली बहू का कर रखा है। तो तन्ने आगत दिखण लगी के, मन्ने नू बता दे। मतलब कोई चीज होई नहीं है, उस तै पहला तन्नै नू बेरा है, अगर या चीज होंदी ना तो इसका रिजल्ट यो होंदा। तो मन्नै बेरा कोनी के, चा इतना ही चढ़्या करै जितना वा चीज म्हारे धोरै ना हो, और जब वा म्हारे धोरै हो जाए ना चीज, फिर उस तै भाजदे हांड्या करै। देख, खोपड़ा पहले ही तेरा खराब हो रहा है। बाहर तै आया हूँ, तन्नै खुद नै नू सोचनी चाहिए थी, अक आया है तो चाह पाणी पिया दूं ना, पूरा अपने प्रवचन सुनाण पर लाग रही है। के बात है? चाह पाणी नै तो छोड़, देख घर में या रोज की तू तू मैं मैं हो रही है ना, इसका एक समाधान तो है मेरे धोरै, कहंदा हो तो बताऊं। बता ले, जद इतनी बता दी, एक और सही। देख, प्रदीप और प्रदीप की बहू तै बालक जामते कोन्या, हैं? अपणे एक छोरी हो रही है। आपां सोच ल्यां फिर दूसरे बालक के बारे में, अपणा हो जाएंगे, तेरी माँ की चोंच बंद हो जाएगी। तेरा अकल पर पड़ लिए पत्थर। क्यों? तन्नै नू बेरा है, महंगाई का दौर चल रहा है, एक छोरी सै, उसका खर्चा ठा लेंगे, वो बहुत सै, और मेरे खातर तो या छोरी है, छोरे बरगी है। तो फिर ये बात हम अपनी माँ आगे जाके क्यां तै कोन कहंदे, वा बहुआं के पाछे पड़ी रहे, जामदी कोन्या, जामदी कोन्या, हैं? फिर ताम ही सीधा मुंह कह द्यो कोनी जामदी, बात खत्म। कह लिया सीधा मुंह, ठीक सै, सारे ढाल मुंह कर कर नै कह लिया, समझ में कोनी आंदी। है ना? तो यार कोई एक रोज के कलेश अच्छे ना है, ना जामदा ना दूसरा बालक, तै एक काम कर, बाहर शहर में किते कमरा कुमरा ले ले, उड़ै रहण लाग जांगे गेल्यां। जा पाणी लिया। हाँ, देख, आप तो माथा पकड़ के ना बैठ गया थोड़ी ही वार के कलेश नै देख के ना। अरे म्हारे जी नै 24 घंटे का रवर, अरे म्हारे बारे में भी सोच ल्यो। सोच लिया, अगर दोबारा तन्नै ये बात कही है ना, ठा के बैग उल्टा ही चला जाऊंगा। क्यां तै चला जाएगा झोले नै ठा के नै? ये बात आवे तन्नै ना, रासर की तो कोई बात सै कोन तेरे धोरै। रासर की, किसे नै तो पीसे की जरूरत है, किसे नै बालकां की जरूरत है, सारे आप आपकी गाण लाग रहे हैं, कोई दूसरा मरो चाहे जीवो, उसकी कोई बूझदा ही कोनी। के बात है, पत्थर का बन रहा हूँ मैं? हाँ तो ले, मैं बूझण लाग रही हूँ, बता के चाहिए तन्नै? पाणी चाहिए पहला तो, एक गिलास प्या दे, पैर पकड़ूं? क्या न पकड़, अपनी माँ के पकड़ ले, मेरे क्यों पाँव पकड़? तू माँ और ही बनना है। आ रहा छोरा। हाँ बाबू। हमने आग ला रखी है जमा। वो दाने होए थे एक 62 के, उनमें तै को रुपया बच रहा है के? कंपनी आले कढ़ाई के देण खातर, घर तै देने पड़ेंगे वो भी। बाबू, पीसा के करना है, बच रहे हैं किमे तो। हाँ भाई, यो क्यां खातर ल्याया यो लठ तू? या स्कूटी खड़ी थी रे, अर नू और बता दे, इसके ऊपर कै रुपया की आग ला के आ रहा है? घणे कोन लागे बाबू, 95,400 रुपया बण्या है। रै दलद्दर, यो लठ इतने का है? यो सारा बीसेक हजार का है। 15,000 की तो मैं स्कूटी लिया था, बिना तेल चल रहा है। बाबू, 20,000 के तो इसके नट लाग रहे होंगे। 20,000 में तन्नै कुण दे था, बुलेट सै इसका नाम है। ला दो आग। सी वाली रेहड़ी सी, वा किसकी खड़ी है अपणे? बेगाना कुण खड़ी करण दे माँ, ल्याया हूँ मैं तो गेल सारा सौदा। वा भी ले आया। यो बळद कोनी काम का, इसनै गौशाला में छोड़ आवांगे, इसका पाछा बनवा दूंगा इसका। हाँ, काम के तो तेरा बाबू और मैं भी कोन रहे, हमने भी छोड़ आओ किते आश्रम में। कुकर आग लगाओगे? आग कुकर लगाऊंगा? और भाई, घर में चीज आ जाए ना, रोणी ए पड़ जाए जमा। चीज काम आण की होनी चाहिए, इसका के काम? जाणा तो खेत में, तू के ड्यूटी पर जावेगा? ड्यूटी, खेत की ड्यूटी कोन्या, जमींदार की तो 24 घंटे चल रहा है। फिर उड़ै तो रेहड़ी बळद चाहिएंगे। अरे फिर ट्रैक्टर खड़िया। रेहड़ी कितनी देर में पहुंचावै उड़ै? हैं, इस पे जदे चले जाओगे आराम तै। जहाज ले लियो एक, ओड़ै उतर जा करियो। फिर ब्याह तो होगा, वा भी ले जाएगी। रे फिर ट्रैक्टर खड़िया, ट्रैक्टर नै कौन चलावेगा? बाबू, ट्रैक्टर नै ले जाण कित्ते तू, बाहण बूहण बाहण खातर लेके जाण दे है, पाछा तो ले जाणे कोन दे, भरोटी सारी बग्गी में ल्याणी पड़ै है। नुए चक्कर मारण का कोनी, वो ओक ला ले है तेल की, फोर्ड कह दे उसनै। माँ के बेरा इसनै। अरे इब भी यो संज तेल पीण का ले आया, कैड बड़ी तो इसकै टंकी लाग रही है, कै हजार में भरेगी, न्यू भी बेरा है? बे माँ, किसे जमाने में तो या 500 रुपया में भरया करती, लेकिन आज आले जमाने में 1300 रुपया में भरेगी। बेरा पट लिया भाई, इस ढूंढ में तो उठमटीला हो लिया है इब। क्यां का उठमटीला हो लिया बाबू? इस स्कूटी पे जाया करता बैठ के ना, इस पर जाइए तू, गेल नै मेरी माँ नै बैठा के ले जाइए, और पाछे पाछे चलेगी रेहड़ी, एक नंबर का टोरा बनेगा। जै यो पड़ गया ना, म्हारी सातल नै तुड़वावेगा तू। अरे वो दे दो गेटी में गुठा, बूढ़े हो गए, सुहांदे कोनी, इस पे गेर के मारोगे के? क्या मारांगे माँ, सारी हाण उल्टी बात करै, थारे खातर कोई भी भला का काम कर दे नी, गल में घल जाएगी तू। तेरा बाबू ये बुलेट चलाण जोगा रह रहा है के? क्यां तै सुथरा लगेगा? मैं चला लूंगा फिर, तम क्यां खातर गा कौन ला रहे हो? बाबू, 10,000 ही बच रहे, कोई ले लिए सही। ला दी, धन आग ला दी। 10,000 रुपये छोड़े हैं, एक 62 की क्यों हुई थी? हीरो, यो सारे दिया बणिए नै। तो ये फ्री में आ गई माँ, हैं? तो जरूरत तो कोनी थी इनकी। के तमने लागे जरूरत कोनी, बाहर भीतर हम जावां, बुलेट पे जाया करांगे इब। न्यू सोचा फसल पर पीसे आवेंगे, दो आने जमा करांगे, पर अगाऊ खर्चे आग लाए रखा है। फिर यो जमा आला काम, साधन, रात नै री बीमारी हो जा, किसके ल्याण जाओ मोटरसाइकिल? आपका घर ना खड़ा, तू करे ले जा। रे, स्कूटी खड़ी, उस पर जाओ बिना तेल। तू तो इसी लुगाई की मानण लग गया है, मर तो गया तू, हैं? म्हारा काम चाल्या करता ना, दो आने धोरै थे, अर इब थारी बीमारी आगी तो मांगते फिरियो। घर में पहली बरसंज आया है, उसे पर रोणा गेर दिया, बरकत के पुंजड़ करेगा यो। पुंजड़ पांजड़ हो रही है, चल नहा धो के तैयार हो ले, मंदिर में धोक मार के आवां, किमे थारी सोच बदल जा तो। रहण दे, मन्नै कित्ते कोनी जाणा, ठीक सै, मेरे नाम का मंदिर तो घरां ए सै। क्यां तै कोनी जाणा? चल तू, तू घरां। धक्का ना करे मेरे गेल, ठीक सै। देख, एक गाड्डी जबान हो रही है बहू के। रहण दे बाबू। मानदी कोनी। माँ तो थी इसी, तम भी न्यूए होगे। ए थारे बारे में सोचां हां, गलत कोनी सोचदे किमे। बे, जमा करड़ा काम हो गया बा, नाश करण लाग गया धन का। इब्बे देखूंगा बनिए धोरै जाके। देखिए, ये बेल तोड़ कै आड़ै गेर दी, न्यू कोनी, दुकान पर समरा ल्यावां, ये फेर भी चाहिएगी। बड़ा लाई कारखाना बणा रख्या भाई, हाँ, के के संभालूं? ठीक है, यो गुड़ के महंगे भाव का, डांगरां नै देवें। ए माँ। सा देवें, बाकी का। ले, पकड़ पोतो। के है यो? तेरा पोता सै, तू ए के खिलाऊंगी, खिलाऊंगी, खिला ले, जी भर के, सब दिन खिलाइए। के बात, न्यू किस तरह देखै? शकल कोनी मिलदी। के है? नाड़ काटेगी के इसकी? मैं तेरा है ना, इसे जत्थू मारूंगी, फद्दू बना, मन्नै यो चाहिए है। के बात, तन्नै खेलणा तो है, इसके गेल खेलिए सब दिन, ना यो थकदा, वे तो थक भी जाएंगे। मैं न्यू कहूँ, तू मेरी बात समझ ले, और समझ तो रही, तू मनाण लाग रही मन्नै बेवकूफ है। बेवकूफ कोनी मनांदी। देख, वे तो सब दिन हांगेगी, हैं, सब दिन पाछा धोवेगी उनका। यो हांगदा ना कोई मूतदा है, ना रोटी खावेगा। अच्छा, बड़ी स्याणी, ना तन्नै कोई तकलीफ होगी। मन्नै असली औलाद चाहिए मेरे बेटे की, असली नाम चलाणा है, ना कि ये खिलौने गेल किसके नाम चले है। तन्नै नाम चलाण की बात तो कदे कही है कोनी, तन्नै तो न्यू कह मन्नै खेलणा है। अच्छा, तो इन खिलौने गेल खेलणा है इब मन्नै। ये बकवास तो करै ना, ठीक सै, तेरी डिमांड थी, वा दी पूरी कर। मेरी मन्नै नहीं टोक देगी। मेरी डिमांड पूरी होई कोनी, मेरी डिमांड पूरी जद होवेगी जद तू किमे मन्नै जाम के देगी, इसे तो बाजार में कितने लियाओ। फिर ले आ नी, क्यों छाती फूक राखी सै मेरी? अच्छा, तेरी छाती फूक राखी, तन्नै यूं करके पैंडा छुटा लिया, पैंडा छुटे कोनी बिना जामे। एक तो नी बात बात पे हाथ ना ठाया करे, ठीक सै नी? तेरे थप्पड़ खा ली तो इसका मतलब कद भी मार देगी तू। तू काम इसे करे है, नी मन्नै भुंडी कोनी लागदी? भुंडी कोनी लागदी। काम पीटण आले करे तू। जिस दिन घर में आई हूँ नी, उसे दिन टाबर, टाबर, पोता, पोती, क्यों? तो कौन कोनी करदा? न्यू बता, हैं? इससे सारा जिंदगी चलेगी, जो बिना औलाद के हो, उनका भी दिन कटते होंगे। मन्नै उनकी ढाला कोनी रहणा। जै तन्नै बालक जामणा है, तो इस घर में रह, नी झोला ठा जा, लांडा ला जा, मन्नै कोई जरूरत कोनी तेरी। तू मन्नै घर तै काढण आली कौन होगी? ना तो बालक जाम दी अर इसे घर में रहूंगी। मैं देखूंगी तू किस तरह काढेगी। ये कब है? घर तै काढ। तन्नै तो मैं काढूं तो मैं गी तन्नै, न्यू कोनी तू लिकड़ के जावे। अच्छा। हाँ। तू काढ के दिखा फेर, मैं भी कोनी जाऊं। तू कोन जावे? तेरी तो छाया भी जावेगी। घणी ना बोले, ठीक सै नी? बतेरी सुण ली, बतेरी मार खा ली। मेरे भाई धोरै फोन करूंगी। तेरा भाई के डिस्सी ला रहा म्हारे पे? के डिस्सी ला रहा? के थानेदार है वो? इब देख, इब बुलाया मेरा भाई, जमा भी कोनी रहंदी इस घर में। तो बुला ले, सस्सा फिरे तेरा भाई बरगे, मन्नै कोन डर लगता। इसी तूरी सा तेरा भाई। ल्या के खिलौना पकड़ा दिया, जमा फद्दू ला रखी हूँ मैं। हल्का खाणा खवा माँ किमे, ले कॉफी, खिचड़ी दलिया खवा किमे। हाँ, दूध मिला दिए, दूध ना लेवे ना तो दही मिला दिए उसके में, हैं। मैं बाद में बात करूँ। के है, गेर क्यां तै दी? इतनी मुश्किल तै बणा के ल्याई थी। उसमें नू बेरा के गेर रख्या था? ये कॉफी मन्नै बणाई है, तो मन्नै तो बेरा ही होगा ना, कॉफी में के के पड़्या करे। कॉफी पाउडर गेर रख्या था, चीनी गेर रखी थी अर दूध था। एक चीज और रहगी। हाँ, तो एक घूंट पाणी मिला दिया था, दूध थोड़ा था ज्यां तै। पाणी तै न्यारी। करंट आली बात सै, और तो अपन किमे गेरा ए कोन्या। माखी, वा मन्नै गेर दी। माखी पड़ गई थी? के चाहवै है? तो कॉफी खिंडाण की के जरूरत थी? माखी नै ठा कै नू पटक देवा रे। तो तू इब नू चाहवै है के मैं मांस मिट्टी भी खाण लाग जा, हैं? ओहो, मांस मिट्टी वाली कौन सी बात सै? मैं के नू कहूँ तू माखी नै गटक लेंदा, मैं तो नू कहूँ मैं तो ठा कै नै गेर देता बाहर, हैं? तेरी माँ भी तो देश बना के घी कम है, नरी तो माखी तो रह जावै है। उन्नै नू छाण कै नै छालनी गेल्या, अर नू बाहर तै गेरै, उसे घी गेल्या रोटी चोपड़ी उड़ै खाओ तम। तो तू इब के चाहवै है? माँ करै है तो तू भी वही काम करेगी के? तो मैं नू कहूँ, जो माँ वाली बातें हजम हो सकै हैं, तो अरे वा चीज तो मन्नै देखी कोनी है, इब आंख्यां देखी खा ल्यूं के? तो मेरे तै बता देंदा, मैं थोड़ी लको कै नै काढ कै नै गेर दूं है। हाँ, गेर दी, बस यही काम रह गया यार। गरम होके मत जावै, प्यार तै चले चले बोड़ के बना ल्याऊं हूँ। हाँ, इब यो ही काम रह गया, उरै तेरी बाट देखी जाऊंगा, तू कॉफी बना के ल्याओगी, फिर मैं पीऊंगा। तो मेरी माँ का फोन आ गया था ना, ध्यान रही। मैं यहाँ तै ही कोनी बोल्या जाते, दूसरे आगे मैं सुनाना कोनी चाहूँ था। तो छोरी नै लेके बात करण लाग रही थी मैं, मैं के टाइम पास करूँ थी? तू छोरी नाले लिया नै। क्यों ले आऊं? बातें खत्म हो जाएगी। मेरे भाई तै बात करी है, 2-4 महीना में आ जाएगा वो, और फिर मेरी माँ नू कहती कोई सुथरी छोरी देख कै इसका ब्याह करवा दूंगी, और फिर ले आऊंगी अपनी छोरी नाड़ै। उसका कोनी हो ब्याह? क्यां तै कोनी हो, विदेश में डॉलरां में कमावै सै, ब्याह कोनी हो। ठीक सै यार, माथा ना खाओ। बोड़ के बना दियो। रहन दे, पी ली। बताओ, ये छोटी छोटी बात मुंह बनाए रहे हैं। देख मौसा, या राम कहानी राखणी है ना, मेरी बेबे नै आज ले जाऊंगा अर तलाक करवाऊंगा इसका। बेटा, छोटी छोटी बातां पै बात नहीं बनाया करते। अर ये घर में कहा सुनी किसकी कोनी होंदी, अर फिर उस खातर कोर्ट में नहीं जाया करें। मन्नै बता, मैं बैठा हूँ। न्यू तलाक होगा तो 14 बहू, हैं? कोई वारिस तो इस घर का जामदी ए कोनी। मैं धोक मारूंगी इसकी, ले जा भाई अपनी नै। देख ले मौसा, ये सै बात है। रे बेहूदी, बाळक टेम पै होगा। ए बाळक, बाळक इस कहाणी नै खत्म कर दे, अक उजाड़ेगी इस ढूंढ। अरे तू। मेरे मरे पाछै होगा, मैं के देखण आऊंगी? मैं तो पोता पोती का मुंह देखे भी नहीं जाऊंगी। तेरे घेटी में गूंठा मन्नै पहला ही देणा पड़ेगा। जो तेरे कर्मां में नहीं है देखणा लिख राख्या होगा, तो के धक्के तै देखेगी फिर माँ? कर्मां में तो लिख राख्या है, फिर तो हमने जिद्दी ला राखी मेरे गेल। हमने भेज के ना दूसरी नै ले आओगी। या मानना कोनी नू बन्या। मैं न्यू कहूँ, घणा छो ना ठावै, हैं? कदे न्यू सोचदा हूँ ना। करे एक बात हमें वहाँ बिना बात की नहीं जिद्दी पकड़ रही है तू। अर मौसी, तेरे कहण तै के हुआ है, जद ये दोनों राजी कोनी? रे, यो तो बाळक होणे में राजी है, फिर या तो कोनी मानदी, इसनै बहका रख्या यो। मौसी, दूध पींदा बाळक कोनी हो, पढ़े लिखे सै ये, तो मेरी भाण भुका लेगी इसनै। ए रे, पढ़े लिखे तो बेवकूफ होया करें हैं, कढ़े होड़े स्याणे होया करें। मन्नै 65 साल न्यू टाट में कोनी खा राखी, मन्नै सारा बेरा सै। रे डट जा तू ज्ञानी। ला। की ज्ञान देण। बोलण भी नहीं देंदा, साची बात कहण भी नहीं देंदा। क्यों? ये तो ठीक है, इसका पाड़न दे मन्नै एक बार। ए माँ, जे यो रोळा है नी, इस रोळा नै तो मेटणा ही पड़ेगा। तू न्यू चाहती होगी, हम बाळक जामां, तो न्यू तो है कोनी भी श्याम नै जाम के तन्नै दे दूंगी। कुछ टाइम तो दे हमनै, हाँ। जाम लेंगे। इब तेरी सलाह बदल गई, मेरे पाँच सात एक डोगे मरवाणे थे। देख, किसे पल कोनी जीण दे। इसका मन्नै पाँच चार और काढ लेण दो, इसकी सारी अकड़ लिकड़ जाएगी। यो गुस्सा उरै रह जाएगा और नाश हो जाएगा, फिर हांडी तो यो कूणा बड़ बड़ के रोंदे। या नाश करण की राह पै तो या चाल रही है। आओ देवर, फिर खत्म करे ना, न्यू कह रहा, राड़ तै बाड़ बढ़िया। ठीक सै। मेरी मान तो की बेबे। हाँ, बस बाळक होणे तो सै, अपणा टाइम से रोक। तू भी एक छोरी गेला ना सारा, एक तन्नै भी करणा है और। या बात समझाई तो अपणा छोरा नै, ठीक सै। और जाम जुम के अपणा नक्की हो, आपे ना पाळेगी, आपे गू खोरी करती हांडेगी। ठीक सै। पाळ दूंगी आपे, तम जाम के तो द्यो। आए मारे।